संगवारी हो, हमर मन के काम में एक झन अउ मेंबर जुड़ गे, देखो, ये दे। ता काम चप्पल लेके लगी। कही है मामा ना, लकड़ी उकड़ी मामा ना, लकड़ी उकड़ी, लकड़ी उकड़ी मामा। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके ज़रूर बताओ संगवारी हो। और आज मैं ब्लॉग टाइम पास बनात हूँ, इसने मन लगिस त दे मंजन ही झाँक के देखत हे। ए दे, ए दे, ए दे। मंजन करत संगवारी हो, दिखात हूँ। ऐसने करथे मंजन ही, देखो। ये दांत नहीं है तो हली दे। जय हो मंजन देवी। वही देख झन आवत हे। ईटा डोहारत संगवारी हो मोर माँ हा। ए दे। दाढ़ी में हाथ पसीना है संगवारी, का पता। मैं झुकेगा नहीं, कभी भी नहीं। ईटा ल डोहारत संगवारी हो, कदे करके डोहारत ते दिखात मैं आप मन ला। ए दे, खींच कर मंजन ला धोवाते हो। ए दे। ए दे ला डोहारत हे। मन अभी नवा घर बनाने वाला है ना संगवारी हो, तेकर बर। घर बना दे। ले दे, ले, ले, काठा झिक। काला। कहीं कुछ झिका जाही। मैं खुसर जाहूँ माँ। हाँ। दो। चल। धर तो, धर। नहीं दादा, मत धर ना, नहीं सट। हमारे धर के देख ना। संगवारी हो, मैं जावत हूँ। ये वो, नहीं, तो तोर जात्री मातर। तो ईटा ले बर मुश्किल होई माँ। ता? ओती ही डाल लगी। दो का, एक दो ठन ला। कैसे दे डालबे? ये ना निकालो। मुश्किल होई। दे दे। चप्पल लेके लगी। कही है मामा ना, लकड़ी उकड़ी मामा ना, लकड़ी उकड़ी, लकड़ी उकड़ी मामा तहन झिकबो ना मामी, डाल ले। काला मारू लकड़ी। ये दे। ईटा में लग। ईटा संगवारी हो, तेला निकालबो सोचत हन, ये दे। ये दे, ये दे। ये दे, बहुत सारा। और ऊपर छत में भी हेवे बहुत सारा ईटा ता। तो वो कम हो जाही। अब काबर कोनो की बोदाई फोकट के कोई कम कर दी जबान में। तेला निकालत हन संगवारी हो। इतनी में मतलब घुस जरूर जाहूँ, लेकिन निकाले बर बहुत दिक्कत होही ना, काबर बहुत ज्यादा सुलखी हे भैया। सुलखी मतलब पतला गली हे। रामानंद के टूरा। खुसर दे। मटरू खुसर दे, सही में। मटरू की बिजली का मंडोला। ए दे। चल, चल, छत के निकालबो, काट कर, चल। चल। आप कुछ बोलना चाहेंगे? मंजन की मतासी लग रहा है, मंजन की है नहीं लगे रे। तो मतासी वाला लाल लगेगा। हाँ। बढ़ा के। चल, ईटा डोहारन लग। क्या? चल। क्या? डोहार डरबे? निकालत नहीं। ए, हाँ, वोट कोन ला देहस, बता दे तो ए मन ला। का? वोट, वोट, वोट कोन ला देहस? वोट? हमने दे तोर माती से। तहूँ तो देहस। ए दे तो लगे हे, ए दे। ऐसे देखा, ऐसे देखा। ऐसे उल्टा करके देखा। हाँ, वही दे। कोन ला देहस? एला पूछेंव ना संगवारी हो, कोन ला देहस बोल के, तो बोलथे, "जे चाउर ला देथे, तेला देहूँ," बोल के। चला, छत के ईंटा ल भी दिखा दो संगवारी हो, मैं आप मन ला। वाओ, स्विमिंग पूल। हमर पड़ोसिन घर के भी छत ढलाई होइस। ए दे संगवारी हो, छत के ईंटा, ए दे। भाजी हमर यहू ला डोहारे लगी। डोहार देथन संगवारी हो, एक कन हे, ज्यादा टाइम नहीं लगे, मार के डोहार दे। ते संगवारी हो, ए दे वहाँ से ईंटा ला यहाँ तक लाग देथे हमर मारे बेचारी ला, ए दे जर-जर के। संगवारी हो, कन थिराए बर टाइम लेने दे। मेरी मैया पानी पियत हन, ए दे। पानी न हरे ना माँ। हमर गाँव में शादी होत संगवारी, तो एकदम मस्त वाला गाना चलत। संगवारी हो, हमर मन के काम में एक झन अउ मेंबर जुड़ गे, तो देखो, ये दे। ता काम करत हन ना, इसे दोहारा। जरूरी है, काम बहुत जरूरी है। बता ना। तो ये दे, कितना जरूरी है संगवारी हो, बहुत ज्यादा। ये मोला देवत जात हे दे। अइया ले बेटी। कल हम घर उखटात हो। बोल दी। अपन बने रहो संगवारी हो, एला हमन काबर लेगत हन, ओला मैं आप मन ला थोड़ी देर बाद में बताहूँ। तो संगवारी हो, हमर ईटा फाइनली डोहरा गे। ये दे, देख सकथो आप मन, माँ भी लेइस हे। ये आखिरी खेप रिहिस, अतना सारा हेवय। ये दे, अब हमन एला एकर सेती डोहारत हन संगवारी हो, काबर कि ना, हमर ये जो सामने के दरवाजा है ना, ओहा बहुत नीचे बैठत जावत हेवय, कच्ची वाला हरे त ना एला अभी नया वाला बनवाबो करके एला डोहारे हवन। ये दे, अभी एक दो दिन में बन जाही संगवारी हो। बहुत मतलब प्रॉब्लम होत रहिस हमन ला मोर स्कूटी ला भितराए भितराए बर भी। ये वाले घर बनिस ना अभी नया वाला, पड़ोसी घर हरे, तो ए ह ना एकदम अउ नीचे धसत जावत हे, त एला अभी नया बनवात हन। तो अभी एक दो दिन में काम चालू हो जाही। ले, अउ हवय अतनेच कन ईटा, एकर से आधा होही, ओला माँ ह डोहारही कल। तो ठीक है संगवारी हो, ओकरे बर डोहारत रहे हमन ईटा ला। तो बहुत बहुत धन्यवाद, आप मन वीडियो में बने रहो तेकर बर। मिलथन बहुत जल्द अगले ब्लॉग वीडियो के साथ। काबर गिन हो? रत्ना पूरी, रत्ना हो जाही, हो जाही रत्ना। हो जाही आराम से। चलो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो अतने तक रहिस। मिलथन बहुत जल्द अगले ब्लॉग वीडियो के साथ। तब तक के लिए बाय बाय संगवारी हो। सहीच में मोला अब्बड़ गर्मी लग गे, नहाहूँ अब मैं हा। शाम हो गे लेकिन फिर भी नहाहूँ। ठीक है, बाय आप सबला, जय श्री राम।